कराची में सिनेमाघरनि ते कमु कंदड़ु मुलाज़िमनि प्रेस क्लब आरो एतिजाज कंदे चयो सिंध हुकूमत पारां सिनेमाउनि ते पाबंदीनि सबबि असांजे मुलाज़िम जेके सिनेमाउनि ते कमु कंदड़ आहिनि रोज़गार न थियणु सबबु परेशान थी विया आहिनि ऐं मुलाज़िमनि में फाका कशी सूरत हाल पैदा थी वई आहे मुज़ाहिर सिंध हुकूमत खां घुर कई कराची में सिनेमाघरनि खे राति जो अठ वॻे ताईं शो हलाइण जी इजाज़त ॾिनी वञे त जीअं सिनेमाघरनि ते कमु कंदड़ मुलाज़िम ऐं उन्हनि जा घर भाती बची सघनि